ओलग्गी जोहार होरमारिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू। इन्ना सीजीएल एग्जाम ता जे मेन्ता रहचा और एन आ मेन्ता गही उतारा चिआ बेद्दा लगदन। तो एरा ई मेन्ता जे रई क्वेश्चन आईडी C ता क्वेश्चन नंबर 75 नू ई डंडिन मेंजकी रहचा का ई डंडी एन्देर डंडी हिके और ई डंडिन एका परब नू पाड़नर। तो आ मेन्ता गही उतारा मनो का आ डंडी जे रहचा आद करम डंडी मेंजकी रहचा। तो इन्ना एन निमन आ डंडी गही रागे तेंगोन। एरा निम्है कमेंट रहचा का डंडिन तेंगके चिके, आंगे ना इन्ना एन निमन आ डंडी गही रागे तेंगा लगदन। माफे ननके का अक्कुन करम गही बेड़ा मल्ला, अन्नु हूँ निमन एन करम रागे गही डंडी तेंगा लगदन। एन्ने तो मल बअनर का बेड़ा ती कुबेड़ा मल पाड़ना चाही, लेकिन टूड़ना बचना नलख एन्ने मनी का आलरिन बेड़ा सिरे बेड़ा ती कुबेड़ा नलखन नन्ती ची। और नमन अख़ना हूँ चाड़ रई, आंगे ना इन्ना एन निमन करम डंडी तेंगा लगदन। और निम्है बअना रई का डंडी मतलब एका पुथी नू ख़क्खरो, तो डंडी गही कत्था अगर नीम बअदर होले लील ख़ोरआ ख़ेख़ेल पुथी जे डब्ल्यूजी आर्चरस गही टूड़का पुथी हिके, अइय्या निमा गे 2660 गो डंडी ख़क्खरो कालो। आ डंडी जे रई आद एंड़ ख़ंधा नू रई, यानी कि दू ठो पुथी नू और दू भाग नू डंडी टूड़का रई। अइय्या निमा गे हुरमी डंडी ख़क्खरो कालो। आंगे ना नीम डंडी गही कत्था अगर बअदर होले डंडी गही कत्था निमा गे लील ख़ोरआ ख़ेख़ेल पुथी नू ख़क्खरो कालो। और नीम बअदर का मतलब इदिन ने टूड़की रई। एरा डंडी जे मनी, ओन्टे डंडी मनी और ओन्टे कत्थ डंडी मनी। तो एरा डंडी जे मतलब लोक डंडी अगर नाम बअदत तो इदी गही ने टूड़ुस तलदस, ने पाड़ुस तलदस अदी गही पता मल चलरई। और डब्ल्यूजी आर्चरस हूँ लील ख़ोरआ ख़ेख़ेल पुथी टूड़का रअदस तो आद हूँ आस गही ख़ूजका हिके, आस नम्है पुरखर ती एन्देर मेना मेना मतलब कि आस तो एकले मला मुदा नम्है आलारिनुम आस ख़ोजियस और डंडी गुट्ठिन आस ख़ोजर की टूड़ना गही चुहुट नंजका रअदस। आंगे ना नाम बआ पोलदत का लोक डंडी गही नीकिम टूड़ुर पाड़ुर तलनर। एरा लोक डंडी रई आद ख़ूजका डंडी हिके, टूड़का मली, टूड़का कत्थ डंडी मनी, जेका शिष्ट साहित्य ता डंडी हिके, हाँ। तो एन घोखदन का नीम बुझुरकर हन और एन ओन्टे कत्था बआ बेद्दोन का एन निमन जे भी डंडी गुट्ठी मेन्ताजका रअदन इन्ना जला एंग्है यूट्यूब चैनल नू नीम ओन्टा किम हूँ कमचका डंडीन जेका नीम डीजे गुट्ठी नू मेन्दर अन्ने नीम मल मेंजका रअदर हन। एन्देर ना का एन चिहुट नन्दन का नम्है पुरखर जे नमा गे दौ दौ डंडी गुट्ठिन तेंगर की केरका रअनर, आ डंडी जे रई आद हुरमी उल्ला उज्जर नेकआ और अदिन नाम पीढ़ी दर पीढ़ी तंगआ ख़द्द ख़र्रर गे चिअनुम कालोत और आ डंडी जे रई आद एका उल्ला हूँ अमन मोधरअन नेकआ। और एन हुरमी डंडीन लोक डंडी नुम पाड़ना गही चिहुट नंजका रअदन और रागी हूँ सुपट नम्है पुरखर जे पाड़र की तिंगका रअनर अदिनुम एन पाड़ना गही चिहुट नन्दन। मुदा बअनर मला का आधुनिकता गही प्रभाव आलर गे मनी काली तो तनी कुना मनी काली तो मिक्स तो एंगा हूँ तनी कुना दौ मल लग्गी का एन पुरखर गही तिंगका रागेन एन उइया बेद्दन और एंग्है नू हूँ आधुनिकता गही प्रभाव चेल बरई। तो एन चिहुट नन्दन का अम्बन बरअन नेका। तो एरा डंडी जे रई अदिन एन निमन तेंगा चिआ लगदन। तो डंडी गही रागेन नीम झोकना गही चिहुट ननके। तो एरा डंडी गही रागे ई लेखा रई। एरा पहटा गुने डंडी गही जे किर्तअना रई, आ तनी कुना जुदा जुदा मनी। और एन एकासे अख़दन अदिनुम निमन किर्तअर की तेंगोन, हाँ। नीम तंगआ तंगआ पहटा तरता डंडीन जुमा बअके और एरके, हाँ। तो एरा डंडी गही रागे ई लेखा रई। इनिताम निताम सपड़ारिन दिया युन्दुल बेचा पोलिन अयो युन्दुल बेचा पोलिन। इनिताम निताम सपड़ारिन दिया निताम निताम सपड़ारिन दिया युन्दुल बेचा पोलिन अयो युन्दुल बेचा पोलिन। इलदिम ख़ोदिम ख़द्दय एंग्है चिखना, इलदिम ख़ोदिम ख़द्दय एंग्है चिखना युन्दुल बेचा पोलिन अयो युन्दुल बेचा पोलिन। इनिताम निताम सपड़ारिन दिया निताम निताम सपड़ारिन दिया युन्दुल बेचा पोलिन। पोलेन अयो उन्दुल बेचा पोलेन। इलदिम ख़ोदिम ख़द्दय एंग्है चिखना, इलदिम ख़ोदिम ख़द्दय एंग्है चिखना, उन्दुल बेचा पोलेन अयो उन्दुल बेचा पोलेन। तो एन घोखदन का नीम डंडी गही रागेन झुकचकर हन, डंडी निमा गे दव लग्गिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके। और नीकिम एंग्है चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन एंग्है वीडियो ने एरा गे।